जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अउ आज के नया व्लॉग वीडियो में आप मन के बहुत बहुत वाला स्वागत हे। त संगवारी हो, बहुत ज़्यादा कमेंट आत रहिस हे कि दीदी आजकल तेहा वीडियो नहीं बनातस, तोर वीडियो कैसे नहीं आथे, कॉमेडी वीडियो कैसे नहीं आथे वे करके। त मैं हा कुछ टाइम से संगवारी हो मोर माइंड बहुत ज़्यादा डिस्टर्ब रहिस हे अउ बहुत झक भाई बहिनी मन कमेंट करत रहिस हे, ओकर वजह से आज मैं हा वीडियो बनाए बर आ हव। अउ मन ही नहीं करत रहिस यार एको कन वीडियो बनाए के, नहीं कुछ अच्छा से करे के, काबर माइंड बहुत ज़्यादा डिस्टर्ब रहिस हवे। अउ आप मन ला बतात हूँ कि हमन हा होली के दिन गे रेहन, जो मोर भाई रहिथे, अउ बहुत झक भाई बहिनी मन कमेंट करथे कि वो तोर सगे भाई हरे का करके। त सगे भाई भी, मतलब मोर अउ हे भैया, अउ वो भी मोर सगे भाई से बढ़ के हे संगवारी हो, काबर के वो भाई मोर, आप मन तो देखते हो हमन कतना साथ में वीडियो बनाथन, मौज मस्ती करथन। त ओला जाना, मतलब ना, होली के दिन हमन गे हन वीडियो बनाना रहिस, त ओला घर भी जाहूँ किहिस त फिर हमन गे हन वीडियो, थोड़ा से हमन ना, मतलब रंग गुलाल इसने हल्का लगाए रहे, सब कोई ऊपर तो नहीं लगाए रहे हन, बस ओनली थोड़ा से लगाए रहे हन। फिर थोड़ा मूड ऑफ हो गए रहिस हवे हमर मन के। ओकर बाद हमन ह घर के लिए निकले हन, त घर बर निकले हन, पहुँचने वाला भी रहे हन। अब कुमली आप मन सुने हो, वहाँ पे ना जो मोड़ है वहाँ पे हमर मन के गाड़ी के एक्सीडेंट हो गए। एक्सीडेंट में हमर मन के कोई गलती नहीं रहिस हे, जो बहन आत रहिस वो रॉन्ग साइड में चलात रहिस हवय। अगर ये वीडियो ला बहिनी देखत होही त मैं एक आपसे सलाह देना चाहत हूँ, मोर सब्बो बहिनी मन ला, सब्बो जो लड़की हे ओ मन ला, अउ मोर भाई मन ला भी बोलना चाहत हूँ मैं हा कि कभी भी गाड़ी चलात हो ना त अपन साइड चलाए करो। अगर सिचुएशन अगर कुछ अलग हो जाथे तब भी थोड़ा देख के चलाए करो, काबर ओ दिन संगवारी हो 1% भी हमर कुछ भी गलती नहीं रहिस हे, काबर कि वो बहन हर रॉन्ग साइड से आत रहिस हवय, अउ आके से मतलब ए साइड ना गए रहिस हे, हमर साइड रोड ए रही त हमन एती रहेन, ओ हा एती आना रहिस, लेकिन इही ला दिस ना, त हमर मन के गाड़ी के ना, मतलब आप मन ह वीडियो देख सकथो कैसे टाइप से लगे हवय। त संगवारी हो, गाड़ी के सिचुएशन आप मन ह तो देखेच हो कैसे टाइप से हो गए डैमेज हमर गाड़ी ह। तो अभी तक अभी बनवाए नहीं हन संगवारी हो, देखत हन अभी, बनवाबो हमन ह। त वहाँ पे ना मैं एकदम ज़्यादा घबरा गे रहे हवं, काबर कि खुद गाड़ी में रहिबे ना, फर्स्ट टाइम अउ होए रहिस ना, फर्स्ट टाइम के एक्सीडेंट से मैं इतना ज़्यादा डरथव ना, मैं इतना ज़्यादा डरथव कि मैं अपन हस्बैंड ला कभी ना एक झक भी जाथे ना, त मतलब ध्यान या तो ओती गए रहिथे या तो मैं साथ में ही रहिथव। अभी क्या करे हम ना, मोर मतलब ना फर्स्ट टाइम के एक्सीडेंट इतना ज़्यादा हे रहिस ना संगवारी हो, मैं आप मन के पास शेयर भी नहीं कर सकूँ चीज़ ला, काबर कि एक मतलब ना वो टाइम ऐसे रहिस हे कि मोर मायके में होए रहिस ना, लेकिन चल छोड़ यार, मतलब मायके साइड हो जाथे ना, त पूरा गलती ना औरत के ऊपर आ जाथे, पता है। लेकिन यही चीज़ जब लड़का के ए साइड होथे ना, त वो चीज़ ह नहीं आए ना, तो बहुत ज़्यादा इंसान मन के अलग सोच रहिथे। ये सब चीज़ ला देख के बोलना चाहिए। मैं वो चीज़ ला अउ शेयर नहीं करना चाहत हूँ आप मन के पास, लेकिन वो टाइम के एक्सीडेंट के बाद से मैं बहुत ज़्यादा डरत हूँ। और होली के दिन भी ओला छोड़े बर जाहूँ किहिस हे, त एक समय के झकोई करके माहौल खराब रहिथे करके मैं गे हवं साथ में, त मोर बहुत ज़्यादा हे रहिथे संगवारी हो, काहे कि अब मैं कभी भी सोऊँ नहीं। जैसे मैं हा गाड़ी में जात हो ना, त मोर आदत नहीं है सोए के, काबर कि अगर ते साथ में जात है ना, त साइड वाला अगर सो गे, त जाहिर सी बात है, तहूँ ल हल्का नींद आही। त वही चीज़ होथे संगवारी हो, ओकर वजह से ना मैं हा पूरा एक्टिव रहिथों गाड़ी में भी, पूरा आए के बाद ही आराम करहूँ। और मतलब ना, जैसे कि आप मन ड्राइव भी करत हो, त फोन वोन में ज़्यादा बात बात मत करे करो। आप मन बोलहू कि मोर ज्ञान बांटत हे करके, लेकिन मोर साथ ऐसे फर्स्ट टाइम हो हे, मतलब ऐसे एक्सीडेंट वाले केस ना, हालांकि हमन एकदम सेफ हन, हमन ला कुछ नहीं होइस हे। आप मन के भैया, मोला, मोर बेटा ला कुछ भी नहीं होइस हे, सिर्फ हमर गाड़ी ला डैमेज होइस हे, अउ वो बहन ला ना हल्का से लगिस हे। त त्योहार बिहार के तो बहिनी हो, तुमन गाड़ी मत चलाए करो, काबर आप मन तो ठीक चलात रहू, लेकिन सामने वाला हा कैसे चला दिही, काबर कि वो दिन पिए खाए रहिथे सब ना, त तेकर वजह से मैं हा बोलत हव। अउ ना, मतलब हमन ऐसे हन संगवारी हो, मोर ऐसे है कि मैं हा, मतलब ये सब बैगा बुनिया, मतलब एती ओती एहे वाले, मतलब मैं हा नहीं मानव। त मोर गाड़ी के ना अभी मैं हा अपन खुद से हमन पूजा करे रहे, नहीं से यही नहीं करे रहे हवन, मतलब जो बंधवाथे या फिर बैगा वैगा से पूजा करवाथे, वो वाला हमन करे ही नहीं रहे हवन। अउ हमर गाड़ी संगवारी हो अभी 1 साल भी नहीं हो हे, अउ ये वाला सिचुएशन आगे, मतलब अभी हमन दिवाली के बादे ले रेहन, काबर कि हमन ला बहुत ज़्यादा समस्या होत रहिस संगवारी हो बाइक में आए जाए बर, काहे कि हमर मन के डेली के प्रमोशन रहिथे, डेली के वीडियो बनाना रहिथे, त हमन यहाँ वहाँ जान, बाइक में छोटे बच्चा पकड़ के जान, अउ प्लस इतना ज़्यादा ठंडी रहे ना, त बहुत ज़्यादा परेशानी होत रहिस, तेकर वजह से हमन गाड़ी ले हवन। अउ आप मन ला पता होही, हमर गाड़ी अभी ज़्यादा टाइम नहीं होए हे, अउ एकदम सही से होगे ना, त बहुत ज़्यादा अच्छा नहीं लगत हे। अउ कुछ कुछ मतलब ना माइंड बहुत ज़्यादा डिस्टर्ब हे संगवारी हो अभी। फिर भी से मतलब मोर बहिनी मन बहुत ज़्यादा कमेंट करत रहिस, ओकर वजह से आज मैं ह ये वीडियो बनाए बर आ हों। अउ आप मन ह खुद देख सकत हो मैं कहाँ पास आ हों, काबर कि मोर आदत हे, अगर मैं कुछ वीडियो बनाहूँ त मोला एकदम शांत चाहिए। मोर पति भी अभी सो के उठे नहीं है, काहे कि ओकर भी थोड़ा मतलब ना तबीयत थोड़ा हल्का ठीक नहीं लगत रहिस हवय। त अउ एक दो दिन तक तो अच्छा से खाना ही नहीं खिलात रहिस हे, काबर कि गाड़ी के वो सिचुएशन रहिस हे, प्लस अलग अउ टेंशन रहिस हे, त अच्छा लगते नहीं रहिस हे। लेकिन मैं हा, अउ आप मन अभी न्यूज़ में अउ वीडियो में आप मन देखत होहू, यूके 07 राइडर, मतलब अनुराग भैया के आईडी आप मन ह देखत होहू कि ओहा कैसे टाइप से टूट गए हे, अपन फैमिली, ओकर वाइफ, ओकर भाई, ओ सब छक अउ लहे कर दे हवय। अब काकरो पर्सनल लाइफ में वैसे बोलना नहीं चाहिए, लेकिन वो बंदा अतना दिल से टूटे हे ना, अतना अंदर से टूटे हे कि ओला मोर हस्बैंड शुरू से देखथे ओकर वीडियो ला, तेकर वजह से बोलत हों मैं हा, मतलब वो चीज ला अंदर से अतना टूट गए हे। लेकिन मैं हा ये बोलना चाहत हूँ कि इंसान कतनो, हर व्यक्ति के लाइफ में टेंशन रहिथे, डिप्रेशन रहिथे, माइंड डिस्टर्ब रहिथे, लेकिन कभी भी सुसाइड हा ऑप्शन नो हरे। काबर अगर इंसान मन हा छोटे से या बड़े से प्रॉब्लम रही, अगर सुसाइड कर ली, जवैया चल दी, लेकिन बाकी इंसान बहुत अच्छे से रही, कोई फर्क नहीं पड़े। सिर्फ ओनली जो जो तोर से प्यार करही ओला बस पड़ही, बाकी अदरवाइज कोई नहीं पड़े। त मैं अपन राय ये करत हूँ, मोर लाइफ में कतनो भी मोर माइंड डिस्टर्ब रहे या कुछ भी समस्या रहे माइंड में, मतलब मैं हा, तुमन अतना पढ़े लिखे हो यार, अपन सोच के अनुसार ये सब काम ला करे करो। प्लस अगर कोई कुछ बोलत भी हो, तुमन अतना शिक्षित हो, अतना पढ़े लिखे हो, अगर कुछ भी, कोई भी कुछ भी वर्ड बोल देथव, तो उस चीज़ के समझदारी होना चाहिए कि सामने वाले व्यक्ति ल का बोलत हन या साइड वाले व्यक्ति ल हमन ह का बोलत हन, ओला भी बुरा लग सकथे, ओला भी दर्द होथे। त एक औरत ला ना संगवारी हो बहुत सारा चीज सहल लगथे। मतलब हर साइड से ना माइंड डिस्टर्ब रहिथे, थोड़ा बहुत टेंशन रहिथे, त बहुत झन बहिनी मन भी सुसाइड कर लेथे या तो कुछ भी कर लेथे। त तुमन ना, जे जे मन ह मोर वीडियो ल देखत होहू, बहुत झन बहिनी मन बोलथे कि दीदी तेहा सामने म मतलब हल्का शांत रहिथस, वीडियो में बहुत ज़्यादा मतलब ऐसे कॉमेडी करथस चरचर। त मैं हाँ वैसे ही मतलब एकदम ही नहीं हो चरचर ही नहीं से टाइप से, वीडियो ला मैं ह वैसे बनात हूँ, मतलब मैं हा चुलबुली हों गा, मोला एकदम बातचीत करना पसंद है, एकदम शांत रहना पसंद नहीं है। हाँ, लेकिन मोला दिखावा करना बिल्कुल पसंद नहीं है। जैसे कोई व्यक्ति ह दिखावा करत है कुछ चीज़ के, मोर वही है, मतलब ना मोर जो देखे हो आप मन ह, जो मन ह मोला बहुत ज़्यादा, आप मन मोला बहुत ज़्यादा मया दुलार देथव, तेकर वजह से मैं अपन जॉब ला भी छोड़ के मैं ह अपन सोशल मीडिया में ध्यान देथव, अपन ये वाले लाइफ में। लेकिन जब से जॉब छोड़े हों ना, हालांकि प्रमोशन में तो बहुत जात हों मैं, एती ओती जात हों, वीडियो बनाए बर भी बहुत जात हों। पहले के लाइफ अउ अब के लाइफ में बहुत ज़्यादा अंतर है। लेकिन ऐसे ही संगवारी हो कि बहुत झन मन ह बोलत रहिस हे कि ते सरकारी जॉब करत रहिस, सरकारी नौकरी त नहीं छोड़ना रहिस हवे। त ओ चीज़ हवे संगवारी हो, मैं हा कंपेयर नहीं करों, मैं हा दोनों लाइफ में। लेकिन व्यक्ति ला जे चीज़ में अच्छा लगथे ना, ओ चीज़ ला करना चाहिए। अउ बहुत झन मन कमेंट करे रहिस हे कि जॉब ला छोड़ के ते का यहाँ आलतू फालतू वाले वीडियो बनाए वाले में आहस करके। त मोर घर अउ मोर खर्चा ला ते नी, मतलब जे कमेंट करे हे इसे ओहा नहीं चला दे। जो भी करना है मैं करहूँ, मोर हस्बैंड करही, हमन साथ में ही करबो। अउ संगवारी हो, गाड़ी जब तक नहीं बनही ना, तब तक बहुत ज़्यादा टेंशन है, काबर कि गाड़ी अच्छा रहिथे ना तब अच्छा लगथे, अउ लाइफ में सब चीज़ अच्छा रहिथे ना तब अच्छा लगथे माइंड हा। त मतलब समस्या तो हर जगह रहिथे यार, कौन से जगह में नहीं रहे समस्या, परेशानी हर जगह में आथे, हर कोई के लाइफ में रहिथे। लेकिन अपन आप ला एकदम अच्छा से रखना है, एकदम स्ट्रांग बन के रहना है। इंसान तोला तोड़े के बहुत कोशिश कर ले, इंसान ह तोला कतनो एती ओती इधर उधर से कितना टेंशन भी दे, लेकिन अपन आप ला एकदम स्ट्रांग रखना है, काबर के हमन ह बहुत स्ट्रांग हन। ओकर वजह से कोई भी ला कमजोर नहीं दिखाना है, कमजोर अपन आप में नहीं लाना है। अउ मोर साथ कोई भी कतनो बुरा कर ले संगवारी हो, मोला अपन लाइफ से मतलब रहिथे, मोला घंटा फर्क नहीं पड़े कोन ह मोर बारे में का बोलत हे, मोर बारे में कोन चाली चुगली करत हे, काबर के इंसान में, ये दुनिया में संगवारी हो, चाली चुगली करइया बहुत व्यक्ति रहिथे। अगर हमन भी वही चीज में लग जबो, चाली चुगली बुराई करे में, त हमर उनकर में फर्क के का रही ना? हाँ, तो वही चीज हवे, अपन लाइफ ला बेस्ट बनाना चाहिए। अउ मोर तो यही है संगवारी हो, एती ओती जाए भाड़ में, सिर्फ मोला अपन लाइफ अच्छा बनाना है। काबर कि मैं ह अपन जॉब छोड़े हूँ अपन एक अच्छा भविष्य बनाए बर, अपन बच्चा के भविष्य बनाए बर। त मोर से जितना हो सकथे संगवारी हो, धीरे धीरे मैं एडिटिंग ये सब चीज ला भी मैं ह पूरा सीखत हूँ, मैं ह ट्राई करत हूँ। अउ कार में सीखत रहूँ संगवारी हो, लेकिन ओ वाले हादसा होए के बाद से ना माइंड इतना ज़्यादा डिस्टर्ब हो गए है कि कुछ काम नहीं करत रहिस अभी। लेकिन अभी भी मैं वीडियो बनात हूँ त मोर माइंड हल्का डिस्टर्ब हवे। अगर जो जो कमेंट करे रहिस, अगर ओमन ला ज़्यादा बुरा भी लग गए होही त ले हटाओ, इग्नोर कर दू। अउ तबीयत भी हल्का अच्छा नहीं लगत है संगवारी हो। आप मन ह मोला बोलहू कि कैसे टाइप से पहिने दीदी करके, तभी जब व्यक्ति के मतलब अच्छा लगथे तब अच्छा पहिने ओढ़े के भी मन करथे, अउ अच्छा ही नहीं लगे त पहिने ओढ़े के भी मन नहीं करे। त मोर वीडियो ला, आज के वीडियो ला संगवारी हो, अभी रेगुलर आप मन ला देखे बर मिलही कि गाड़ी ला कैसे टाइप से बनवाबो, पैसा हा कैसे टाइप से हे करबो, हर चीज आप मन ला वीडियो मा देखे बर मिलही। हमर मन के सिचुएशन, हमर मन के प्रॉब्लम, का का चीज से हमन ह सिचुएशन अभी देखत हन, या तो गाड़ी में कतना समस्या आही, कितना पैसा आही, मतलब हर चीज के टेंशन रहिथे, मतलब प्लस हमर मन के काम भी हे। अउ एक बात तो संगवारी हो, बच्चा चोर बहुत ज़्यादा घूमत हे, त अपन बेबी ल एकदम सेफ रखू, एकदम एकदम मस्त से रखू, काबर बच्चा बहुत कीमती हे, आप मन तो खुद समझ सकथो। अउ एक माँ हा एक बच्चा से कतना प्यार करथे, आप मन भी जानथो। लेकिन कई झक मन ऐसे भी कमेंट कर दी कि तिही हा चक्कर चक्कर करत हे, त एक्सीडेंट होए होही करके। लेकिन अगर वो जगह म आप मन रहू या तो कुछ भी चीज़ ला देखू, त आप मन खुद समझ जाहू कि कैसे टाइप से सिचुएशन रहिथे। त चलो संगवारी हो, आज के वीडियो ला यहीं करथन एंड। कैसे लगिस हे वीडियो ला, कमेंट तो नहीं, अभी आप मन के मोला सपोर्ट के जरूरत है, त आप मन ह मोला मया दुलार दू, सपोर्ट करहू, अउ इसने बिक्कट सारा प्यार मोहब्बत दू।